I'm done. I'm breaking up with you. But Sania, why? क्योंकि तूने मुझे आज तक ये नहीं बताया कि तू करता क्या है यार। और मैंने भी ना तुझे बहुत बार रैंडम लड़कों के साथ बाइक पे घूमते हुए देखा है। I never said anything. Even I am breaking up with you. That's because मैं Rapido use करती हूँ यार। Ma'am, OTP? Yeah, 46. वीडियो को लास्ट तक देखिए भाई, वैसे तो वीडियो को Oh, लाइक एंड चैनल सब्सक्राइब जरूर करके जाइएगा। so are you ready for your ride? हट। वैसे तो वीडियो को लाइक जरूर करिएगा।